ला तो मरुआ बा जाना तनी का कहेला कि जोड़ा केला के भोग लगा। जोड़ा केला के भोग। और इस सरवा एकदम दोगला भूत बा, एकदम दोगला। जबले उ जोड़ा केला के भोग लगाई ना तबले तोहके छोड़ी ना। अरे बाबा यहाँ बैठे नमस्ते बाबा। खुश रह बैठो बैठो बैठो। ए बाबा देखी ना सुतला में हम बड़ा खराब सपना देखा तानी। हाँ बाबा सपना देखा तारू। हाँ ऊ कैसे हो? अब सुता तानी तो इतना खराब सपना आवता कि हम का बताई। अरे बाबा देखी ना पता नहीं कौन हमें बिस्तरवा के बगलिया में लगे रतिया में कोनो आके खड़ा हो जाला। बस तो चिंता काहे कोई बड़ू, बाबा लोग आ गइलू ना, बाबा सब ठीक कर दिए। अरे बाबा देखी जल्दी से हमको ठीक करी। रुका, इतना जल्दी करबू तो कैसे होई हो? बाबा जाना तनी उ कहे बगलिया में आके खड़ा हो जाला आ कहला हमके खाए के देना तो तोर खून पियब। अच्छा हाँ तोहर खून पिए के कहेला? बड़ा मन ढीठ बा हो। जरूर कोनो ऊपर ही साया बा तोहके। तन देखी का साया बा का दिक्कत बा हमारा। बस कर, हम जान गई उ सरवा का चाहता। का चाहता बाबा? तू का कर भी जान के बाबा जान गई ना। हम जान गई उ सरवा तो से का खोजता। जबले उपाय ना तबले उ जाई ना। अरे बाबा कोनो उपाय निकाली उ जाए। अरे उ एकदम भूखड़ भूत बा। जबले तोहके अपन खोराक बनाई ना तबले उ जाई ना। अरे बाबा ऐसा ना करी, हमके बचा ली, बहुत उम्मीद लेके आइल बानी हम रौरा लगे, बचा ली हमके। जबले खाए के देबू ना तबले पीछा छोड़ी ना। कुंवार भूत हो, जोड़ा खोजता जोड़ा। हाँ बाबा सही कहतानी, उ कहेला कि तू हमार हो। अरे बाबा कुछ करी बचा ली हमरा के, बहुत डर लागेला हमके रतिया में। ए बाबा जाना तनी कहेला कि हम तके ना छोड़ब, तू हमके खाए के दे। जाना तनी और उ का कहेला? का कहेला हो? का कहेला? बड़ा ला तो मरुआ बा जाना तनी उ का कहेला कि जोड़ा केला के भोग लगा। जोड़ा केला के भोग। और इस सरवा एकदम दोगला भूत बा, एकदम दोगला। जबले उ जोड़ा केला के भोग लगाई ना तबले तोहके छोड़ी ना। अरे बाबा देखी उ कहीं से कैसे जाओ। जाना तनी बाबा एक के सपना हम रोज देखा तानी, लागता कि हम पागल हो जाए आ नहीं तो हम मर जाई। बस तू चिंता काहे ले बट, बाबा लगे आ गइलू ना। हे बाबा लगे वो सरवा के ना पिछवाड़े में खूंटा डाल के बीच नदी में ओके प्रवाहित कर दे। तू टेंशन ना ल, बाबा लगे आइलो ना, बाबा पे विश्वास बा ना तो बाबा सब ठीक करिए। आय अगर जोड़ा केला पे ना मानी तो सरवा के जोड़ा बैगन दे दे, ठीक बा? लेकिन तोके जे तरह कहब उतरे उतरे करिए जरूर। ठीक बा ना? हाँ सरवा जोड़ा केला पे ना मानी तो जोड़ा बैगन दे दे, तब मानी, जरूर मानी। बाबा लगे आई लो, बाबा पे विश्वास रखो। भीतर ही आवा, तो भीतर आवा सारे के हम ओके जोड़ा केला के भोग दे। ऐसा भूत बा हो, हाँ ऐसा भूत बाबा केतना देखले हम। आओ तो भीतर ही आवा, जोड़े केला लेना आवा, ओके जोड़ा केला देते हैं। चल भीतर चल, रुको हम चटाई लेके आवा। टेंशन मत ला। हई जोड़ा बैगन वो ले आइल बनी, जोड़ा केला वो ले आइल बनी, सारे के आज हम ओके छोड़ा दे। बड़ा मन ढीठ भूत बाहू। हटा तो थई जावा, बैठ हे नी गोड़ करा, गोड़ हे नी कर, खाली कर लेकर वो सारे के हम ओके हम जोड़ा केला दे और जोड़ा बैगन दे। जब जोड़ा केला पे ना मानी तो जोड़ा बैगन दे। बाबा ऐसे तब एकदम मना दी है। अगर केला पे ना मानी तो जोड़ा बैगन पे बाबा जरूर मना दी है। टेंशन ना लो तुम, ठीक ना? केला ना खाई आए ओके हम जोड़ा केला दे। रुका, उस सरवा छीलल केला खाई, ठीक ना? तू टेंशन मत लियो, ई जेवन केला बना वो खाई, खियाई तो के लेकिन खाई ऊ तोहरे ऊपर सवार हो। आ जब ले केलावा खाई ना तब ले सरवा जाई ना। अगर केलवा पे ना जाई ना तो हई बैगनवा खिया दे, दोनों बैगनवा खिया दे ना। उस सरवा छीलल केला खाई तब जाई। अगर ना जाई ना तो दोनों केलावा खिया दे, दोनों बैगनवा खिया दे। पोछ चोरा के सरवा भागी, ओस भागी ना कि फिर लौट के जीवन में ना आई। तोहरे ऊपर सवार हो,
सवार हो कि ना हो? हाँ बाबा सवार बा ओके भगाई ना कैसो हाँ करके। तो हई केलवा तू खइबू ना हाँ तो ऊ सरवा भागे समझ हई केलवा वही की में जाए लो तो खा तो ए इतना छोट बैबू तो कैसे जाई इतना लमहर केला बा बढ़न मुंह बाबा काटा जोर से काटो काटा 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 पूरा काटो खा खा गोइल जैसे जैसे भीतरी जाई वैसे सरवा भागे जल्लू हाँ पूरा केला खा खा आरामे से खई ह कहीं अटक जाई तो हमार दोस्त ना है ना तो सरवा उहो अटक जाई यहीं तोहरे ऊपरे सवार हो गई खाता बड़ा भूखड़ बा हो लो खा खा अरे बाप रे बाप इ तो सारे लागत अकेला से नहीं मानी जल्लू हो रह जा एक ठे बचल बा हई थोड़ा सा बा एक के खा लता अब हई दूसर का ह अगर एम्मे नहीं भागी नो तो तब हम बैगनवा खियाई ओके ठीक ना हाँ लो खा बड़ा गप गप खात हो तू खात हो कि तोहरे ऊपर जवन बा ऊ खाता लप लप लीला लप लप लीलबू ना तो गप गप भागी उ सरवा ई समझत ना बा बढ़िया बाबा से भेंट भइल ले ला हो ले ला है ला खा आराम से खा बड़ा मन ढीठ बा हो ई जाई ना पूरा गप गप खाता कौन भूत बा हो रुक ये तरना चाहिए ओके बैगनवा खियावे के बड़ी हो दादा बैगन खियाई बोल बोल सरवा छोड़बे कि ना छोड़बे छोड़े के छोड़ छोड़ ना छोड़बे लागत तू बैगनवे खा के मजा बता केला खइला मीठ लागल हो ए बैगनवा खिया तीत लागी टेंशन ना ला छोड़बा कैसे बोल आई खइबे बिना डांटी वाला कि डांटी वाला कौन खइबे बता भाली आ छोड़बे कि ना एक छोड़बे बता कौन बैगन खइबे डाटी वाला डांटी वाला डटिया वाला साला लमहर बा ई हम तो के पसंद पड़ल हो ले आंख बंद कर और ले ठेलब बैगन ना कि फिर लबट के अइबो ना सरऊ हां परेशान कइ देले हबो आ वाला नारी देख के हां सुगर सागर देख लेला त मोहित हो गइल आ खा लिए बैगन आ जीवन में लबट के अइहे मत खो मुबा खो खो हाली छोड़बे कि ना छोड़बे ना छोड़ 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 जल्दी भाग लबट के कबो अइहे मत अगर लबट के आ गइले तो सोच ले दोनों बैगन खिया के सरऊ नहीं एक बैगन में मान गइल ना चल ठीक हो गई भाग गई जा ठीक हो गई ना ठीक बाड़ू कि ना बाड़ू ठीक बानी ठीक बाड़ू सारा बैगन का भूखा रहल हम कहीं साला केला से मान जाई केलवा मीठ रहल न हो गप गप खा गइल बड़ी खतरनाक भूत बा हो भाई तू तो लड़बक बाबा वाला हो हाँ? तू तो हम लड़बक परान में बाबा? निकाल दे रहता हम ससिया अटक गइल रहला कहाँ हो हई अरे अरे हम ठोक के देखत हई कहाँ बाप कोई देखो हो दादा भलाई का जमाने नहीं थे बतावा लोग हो मर्द सरवा आज की बात हम कबो सुखाइती करम ना जेकर करी भाला वो हम आई के लतियावत बाप रे बाप मोर बतावा ठीको का देनी हम के लतिया हो चला जिंदगी नरक बा लागत बाबा गिरी छोड़े के पड़ी आज की बात क्रिया खात हई बाबा आज की बात सुधर गई ना आज की बात केहू आई केहू के ना